एलियो ओहारी ये उच्च विद्यालय ओहारी है को न इनके प्रधान शिक्षक अथुन नागेंद्र उपाध्याय जी उनका आज विदाई समारोह है। उनकर बदली हो गए उनका पैतृक जिला में एहले आल हियो आगे की हो लो देखेबो। अंदर कार्यक्रम स्थल पर जैसे ही पहुंचलियो आगत अतिथि के एकदम भीड़ लगल हलो। गांव के अलावा अगल बगल के स्कूल के शिक्षक प्रधान शिक्षक सब पहुंचल हल्खी। मुख्य अतिथि में जमुना प्रसाद जी हल्खी, शिव कुमार जी हल्थिन, पूर्व प्रधानाध्यापक राजेंद्र जी हल्थिन, यानी कहे मतलब भारी संख्या में लोग आल हल्थिन। और अलावा स्कूल के बुतरू सब भी एकदम भरल हले, खचाखच कहलियो ने एकदम खचाखच हॉल भरल हले। आखिर विदाई के बेला हले। 28-29 साल यहाँ सेवा देने के बाद डॉक्टर नागेंद्र उपाध्याय जी विदा हो रही। भीड़ तो लगने हले। हम भी हॉल के अंदर प्रवेश कर अपन स्थान ग्रहण कैलियो। साथ में हमारे विद्यालय के श्याम सर भी हल। परंपरा के निर्वहन करते हुए विदा ले रही प्रभारी प्रधानाध्यापक डॉक्टर नागेंद्र उपाध्याय द्वारा आगत अतिथियों के स्वागत कैल गेले। गुलदस्ता देकर के शॉल देकर के सबके विधिवत स्वागत कैलखी। जे भी आगत अतिथि हल्खिन, ग्रामीण हल्की, शिक्षक हल्की, प्रधानाध्यापक हल्थिन, मुख्य अतिथि हल्की, सबके सम्मानित कैल गेले। ऐसे में हमरो भी फूल के माला पहना के अंग वस्त्र देके सम्मानित कैलथिन। कर बाद स्कूल के छात्राओं के द्वारा विदाई गीत भी प्रस्तुत कैल गेले। दिल दुखा रहे हो जिनके दिल में तुम बसे हो, वो दिल दुखा रहे हो। गुरुदेव छोड़े हमको तुम क्यों जा रहे हो, तुम क्यों जा रहे हो। इतने साल हाथ थामा अब क्यों छुड़ा रहे हो। गुरुदेव छोड़े हमको तुम क्यों जा रहे हो, तुम क्यों जा रहे हो। एक बाद आगत अतिथि डॉक्टर नागेंद्र उपाध्याय जी के भी फूल के माला पहना करके एकदम हृदय से स्वागत गेलखी। उनका स्वागत ऐसा होले लगले कोई बड़का नेता आल हल्थी, उस तरह स्वागत होले। सबके कल्पना हो रहे कि काश हमार विदाई भी इसी तरह होवे विद्यालय से। इस मौका पर हाई स्कूल के प्रधानाध्यापक पद पर बीपीएससी द्वारा चयनित डॉक्टर विनीता प्रिया, सुनीता कुमारी, मुकेश कुमार के भी अंग वस्त्र देके विद्यालय परिवार द्वारा सम्मानित कैल गेले। अंत में विद्यालय परिवार द्वारा डॉक्टर नागेंद्र उपाध्याय और सहायक शिक्षिका रेखा कुमारी के अंग वस्त्र गुलदस्ता देकर के विद्यालय परिवार द्वारा अश्रुपूरित नेत्रों से विदा देल गेले, उनका सम्मानित कैल गेले। इन्हें बुतरुअन के देखो ये विदाई के यादगार पल के अपन कैमरा में कैद कर ले कैसे आपाधापी कर रहे हैं। विद्यालय में बितावल गले अपन यादगार पल के डॉक्टर नागेंद्र उपाध्याय सबके सुनैलथिन और सबके साथ फोटो वोटो करवेला के बाद पूरा विधिवत विदाई समारोह संपन्न होले।